दूर दराज तक जहां भी देखे हन, शिव पुराण बहुत चर्चित हो गए हे। जे गांव भगवान शंकर के मंदिर में पानी चढ़इया नी रही, तेमे बलबल बलबल पानी रही कोत। पहिली सावन भादो के महीना में ही सावन सम्मारी वाले दीदी मन जाए, उपसीन मन। ओकर बाद सावन के बाद पूरा 11 महीना पूरा सुक्खा रहय, भगवान एके झन बइठे रहय। लेकिन अभी कलयुग के चलत हम देखे हन, बलबल बलबल पानी रही कोत हे 12 महीना। और कहे भी गे, अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, और काल उसका क्या बिगाड़े जो भक्त हो। मैं जानत रहेंव तुम्हाला याद हे। हाँ, गांव गांव चलत हे, एक लोटा जल अउ सारी समस्या का। ये दे, तुमन ला कंठस्थ हे। नान नान लइका मन जावत हे, नाक बोहात तहू सर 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 पानी रिकोत। अइसे कर भगवान तभो ले प्रसन्न।